बैठ गेली, मैं घर दूरा हो गेलो। फिर हमर बाबू मन भी बैठ बैठ गेला। से बेर आयो के घर से कदम निकले पड़लक। अच्छा नहीं लागेल सोच के, कहले ही खराब लागेल से चीज मन के मैं। का कर रहा है? छपा कर रहा है? ओहो, मैं नहीं कर पाती हूँ बेटा, मैं नहीं कर पाती हूँ। अच्छा, साफ कर रहा है। अरे, सबको नहीं साफ करेगा सबको? अच्छा, सबको साफ करेगा। देखला, ये देखा, ये देखा, ये देखा, एगो है के मोर छोट भाई, एक कैसन बदमाशी करेला। यो बहुत बदमाश है के, एक 10 रुपए में बेच दे। मन के जोहार, स्वागत है फिर से मोर काजल लोहार blog YouTube channel में। तो गाइस, आज बहुत दिन के बाद देखे के पारत रबा, हमर बटे रोद हुई है। और कमेंट करके बताबा, तोहर बटे आज रोद हुई रहे कि नहीं। और तोहर दादा तो फिलहाल एखन जा है, क्योंकि आज शनिवार है के, तो मंदिर जा है पूजा करे के लगिन। और महीने हमर लुगा फटा जितना भेंट दे हो और तोहरे मन के। हाँ, आओ, इन्हें देखा, हमर कितना कितना घरे पासे पूरा झूठ झड़कड़ हो जा है, पूरा कचरा। और हुन्ने हैं, देखा, हुन्ने देखा, दिसत है बाबू दादी हर मन से सीरियल देखत है। और मोके भी आज तनिक बेस नहीं लागत है, इस तनिक तबियत खराब खराब लागत है। फिर भी मैं तोहर मन लगिन ब्लॉगिंग करत हो। और ई छेगरी दिसत है, ई छेगरी नहीं बहुत हरामी है के। 2 दिन हो गेला हमर घर घुस के, सोचा, किचन रूम घुस के ढाकन के हटा के जितना भात सोप के खाए देला। बहुत लालहन छेगरी है के जल्दी अलविदा करे के पड़ी। और के देखा कमिया मोर बेटा के। और बारिश कर वजह से तो देखे पारत रबा, हमर अंगना कर हाल कुछ इस प्रकार से हो जा है। जब तक बारिश होत रहे, तब तक तो मैं अंगना के झाड़ुए नहीं मारत रहो। आज तनिक रोद रोद करलक और मड़ुआ कर जितना पतई मन गिर रहे पूरा लेल से मन के सफा करे पड़लक और पतई मन के भी फेंके पड़लक। और मैं तोहरे मन के कुछ बताए चाहत हो। तो गाइस, तोहरे मन के मैं कह कि आज मोर जे सबक से छोट है के मोर भाई, उगो आज हमार घर आवत है। तो एखन तो घर से निकल जा है और घरे अकेले ही रहेला, क्योंकि घर में हमर घर कर परिस्थिति तनिक ठीक न खे, तो मोर आयो मोर आबा तनिक बाहरे काम करे जा है, तो अकेले का ही करी। हमर बटे तो काम धंधा भी कुछ नहीं मिलत है, तो फोन कर ली और कहली कि हमर बटे भई गाँव। तो आज वो आवत है, फिर आयो मन आबा ही लेके चल जाई वो। और अकेले रहले तो छोड़ा मन के जानल गई, बहुत क्यों मतलब ऋण बैठ के नहीं खाए ना। और बहुत क्यों आहे जे नहीं रहले भी मन के कुछ टेंशन नहीं रहेला, जैसे कि तोहर दादा मैं मायके भेज जन, तो आराम से ऋण बैठ के अपन खाए लेला। तो मोर भाई मन ओसन ना खाए गाइस, मन तनिक एक छोटे से कहबे होले मोर माँ मोके भी कुछ काम उम करे के नहीं देते रहे। मोर माँ ही हमके तीनों भाई बहन के हमेशा हर चीज़ कमाई धमाई के खियालक। और एखन परिस्थिति कुछ खराब है, से वजह से हमारे गाँव में तो काम धंधा बिल्कुल ही कुछ नहीं मिलत है, क्योंकि हमार बटे खदान इलाका है के, तो हमार माइंस वगैरह सब बंद है। जे मन गुआ बटे से, चिड़िया बटे से अहाँ से मन के जरूर पता रही। तो आज मोर भाई आवत है और खुशी भी लागत है और तनिक तनिक अपसेट भी लागत है, क्योंकि आयो आवा जहाँ है बाहर बटे काम करे के लागी अच्छा नहीं लागल गाइस, क्योंकि छोट छोट रही से बेर मोर आयो कहियो भी घर से कदम नहीं निकलाए रहे। और जब हम एखन बैठ गेली, मैं घर दूरा हो गेलो, फिर हमर बाबू मन भी बैठ बैठ गेला, से बेर आयो के घर से कदम निकले पड़लक। अच्छा नहीं लागल सोच के कहल मैं अच्छा रहे तो एक समय बुरा वक्त भी सामना करे पड़ेला, हार नहीं माने के चाहिए। तो एखन तो घर से उगो निकल जा है, मनहरपुर पहुँच जाए रहे। एखन राउरकेला वाला बस उगो चढ़ जाए है, पता नहीं उके कितना टाइम लगी आवे में। और मैं ओकर लगिन भात तीन सब बना के रेडी कर दे हूँ, क्योंकि एखन सावन भी चढ़ जा है, तो ऐसा तो कुछ चिकन मटन बन न के घरे, क्योंकि सावन में हमर हिंदू मन नहीं खाए ना। पता रही तोरे मन के, जे मन हिंदू मन है का क्रिश्चियन मन के भी बहुत के को पता है, तो नहीं खाए ना। तोहर दादा का कॉल। हेलो। आपका नोटिफिकेशन आया होगा 4100 दाबना जीमेल में। क्या में? जीमेल में। जीमेल, लोहार छोटू। और 41 नंबर आया होगा। 41। तो तोहर दादा कर का गोटे जीमेल आईडी का ओटीपी फोटोपी आए रहे, से मन के देत रहो। आ देखा बाबू के, बाबू आज कौन आ रहा है? बाबा। बाबा नहीं, मामा। मम्मा। मामा आ रहा है। देखो देखो बाबू, हे, तुम खुशी है कि नहीं? एक पर कौन है? हाँ? कौन चला गए? ये कौन है? एक। हाँ? एक। खरगोश है? हाँ। खरगोश नहीं है बेटा। हाँ। खरगोश नहीं है। अरे नहीं दे बाबू का, ए बाप रे बाप रे बाप रे बाप रे, ए बाप रे, मेरे को चबुआ रहा है। एउ ए रे रे, ये बाबा तेरे को चबुआएंगे, दे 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 दे, तेरे को चबुआएंगे अभी, तेरे को चबुआएंगे। ए बाबू बेटा सुनो ना इधर थोड़ा। ये बड़ा है डॉक्टर। बेटा तुम बड़ा हो गया ना? ये बड़ा बदमाशा है, ये बड़ा बदमाशा है, धूम बदमाशी करन। बाबू सुनो ना, एखन तोहरे मन के मोय मोर कमिया बेटा से मिलात हो, जे कि इतना भारी काम करत है कि ना कहो। देखा, मैं कामे करे के नहीं पारन जोन बाबा हरक पूरा बॉक्स मन के ओकर सेटअप मन के पूरा पोंछत है, साफा करत है। मोर बेटा कितना कमिया है। किसने बाबा का कर रहा है? छपा कर रहा है। ओहो, हम मैं नहीं कर पाती हूँ बेटा, मैं नहीं कर पाती हूँ। अच्छा, साफ कर रहा है। अरे सबको नहीं साफ करेगा ये सबको? अच्छा, सबको साफ करेगा। देखला मोर बेटा इतना कमिया है कि मोर बेटी रहता तो एखन सोचा और भी कितना काम करता। बेटा होई कितना काम करत है। तोहरे मन कराल इतना छोटका से काम? कोड़ी मन है कतो सो ना। तो गाइस एखन हमर बटे लाइन भी भाग जा है और भयानक पूरा गरम लागत है, इतना गरम लागत है कि दिमाग खराब। मोर बेटा के देखा नहीं पूरा पसीना पसीना हो जा है। कहाँ जाएगा बेटा? कल मिट्टी से जाने जा रही तो मेरा नाने आता। अच्छा, तो गाइस मोर बेटा नहाए जाम कहत है, मोके भी नहाबे चल कहत है, तो खाना में जात ही नहाए के लगिन। सच्ची में बहुत गरम लागत है गाइस। आदमी मन कर सब चीज में प्रॉब्लम है। पानी गिरात है होलो प्रॉब्लम, ठंडा लागत है होलो प्रॉब्लम, रौद करत है होलो प्रॉब्लम, सब चीज में हमके प्रॉब्लम है। गरम लगी हले कहा बेसी गरम लागत है, ठंडा लगी हले कहा बेसी ठंडा लागत है, पानी गिरात है कहले हमर लुगा फटा नहीं सुख। सो गाइस नहा धोआए के मैं बिल्कुल हो जाओ रेडी और लाइन भी आए गेलक और हिने बाबू मम खाते। देखा कैसन मोबाइल के मड़ा है और भात खाते। और मौके भी बहुत जोर से भूख लगी है, लेकिन तोहर दादा मन भी एखन तक ले नहीं आया और हमर बाबू भी एखन तक ले नहीं पहुँचे। पता नहीं कितना बेर आवे, शायद हमर बाबू का कोरमुंडा पहुँच जाए है, वो आवत रही पहुँच जी और आधा घंटा में, तोहर दादा भी और आधा घंटा के ही है, ओकर पाछे मैं उमन से मिलात हो। सो गाइस फाइनली एखन हमर बाबू पहुँच गेलक घर और पता नहीं कौन छोड़ी मनु के कुआर मुंडा में भेंट हो रहा है, ओहे के बतात है। और मैं गरम लागेल सेकरे पूरा लाइट मन के बंद कर दे हो। तो चला तोहरे मन के भी मोर भाई से मिला तो ठीक है। ये देखा, ये देखा, ये देखा, इगो है के मोर छोट भाई, इकर से एक झन बाढ़ है के उगो शादी हो जाए, पूरा घर में के को पता नहीं रहे शादी हो जाए और जस्ट एखने पहुँचलक। हे भगवान लाइन भी भाग गेलक रे। हाँ कौन? और देखा बाबू अलग के नहीं, मामू कहाँ कहत है, भात खात रहे से गो उठ के आलक, मामू धुआने गया है। एखन हमें दुयो भाई बहन भात खाए के बैठ जाही और देखा हुने मोर भाई भी बैठे और बाबू के देखा नी मामा हार के छोड़बे नहीं करत है। अचार खाते बाबू। और आज कर खाना में आहे बंधा गोभी कर भुजिया, दाल भात और चना। और तोहर दादा तो एखन तक ले नहीं आए है, तो हम लोग के वेट नहीं करत थी, क्योंकि देखा टाइम देखा 4 बजे जाते हैं, लेकिन एखन तक ले नहीं आए है और कितना ही इंतजार करब। खाना वाना खाए ले ली और एखन हमर बाबू संगे हमें सब बैठी और तोहरे मन के मैं, हाँ, मम को खा लिया, बाबू ने तो पहले ही खाया ना। तो तोहरे मन के मैं गोटेक मतलब क्वेश्चन पूछो थो। इगो मोर से नहीं, मतलब हमें तीन भाई बहन ही। मैं सबसे बाढ़ है को, उकर पाछे मोर और एगो मझला भाई है के और एगो छोटका है के। तो तोहरे मन बतावा, मोके कियो बाढ़ दीदी कहबाई? इमन कितना बड़का बड़का हो जा है और मोर बेटा के तो सबरे नहीं होते, घड़ी घड़ी टीवी चला। देखा नहीं, देखा, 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 किसन बदमाशी करेला। रखेंगे, लिखेंगे। यो बहुत बदमाश है के, एक 10 रुपए में बेच देंगे। रख लेंगे, रख लेंगे। रख लेंगे। तो चला गाइस, आज कर ब्लॉग के है यहाँ करे एंड। अगर वीडियो अच्छा लगे तो वीडियो के लाइक और चैनल की कर दबा सब्सक्राइब। मिलिल ऐसने न्यू धमाकेदार ब्लॉग कर संगे, तब तक के लिए बाय बाय।